कढण वेझो माकड़ सबब मुतासिर आबादगारनि तुरत जोगा उपाउ खणण जी अपील कई आहे। यूसी मिठो ख़ान चांडियो जे देह वल्हारी ऐं भरवान जे आबादगारनि ऐं हारिन ॿुधायो त 2 महीना अॻु संदसि इलाइक़े में माकड़ आई। हुननि चयो त हाणे माकड़ जे बचनि संदन टमाटे, भिंडी ऐं ॿियनि फसलुनि खे खाई तबाह कयो आहे, जंहिं सबब संदन वॾो नुक़सान थियो आहे। कुझु ॾींहं पहिरियां असां वटि हिते मकड़ आया हुया, 8-10 ॾींहं पहिरियां। उन्हनि जा हाणे बचा थिया आहिनि कही, जंहिंखे कही चइबो आहे। उन्हनि जा बचा आहिनि, उन्हनि इलाही नुक़सानु कयो आहे। नुक़सानु इलाही फसलुनि जो थियो आहे, टमाटर जो तक़रीबन, ॿियो जेको आहे सो हे मिर्च ऐं फुटी, कणक, तूरियो, इलाही फसलुनि जो नुक़सानु थियो आहे। आबादगारनि चयो त इंतिज़ामिया खे केतिराई भेरा ॼाण ॾिनी आहे, मीडिया ते एहतिजाज बावजूदि संदसि का वाहर नाहे कई वई। ऐं असां जॾहिं ज़राइत वारे वज़ीर इस्माइल राहो खे चयो त उन पंहिंजी टीम मोकिली, जेका सर्वे करण जे बावजूदि 24 कलाकनि में अञा ताईं हिते न आहे पई थी। ॻोठाणनि अपील कई त माकड़ ऐं उनजे बचनि खे जल्द ख़तमु करे खेनि वधीक नुक़सान खां बचायो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।